जेन किसान मन भिंडी लगाए हव अउ भिंडी के पीलापन से परेशान होहू, सब वायरस किथे, तो येला आप मन डाल सकथो। मही में बोर के डाले वाला हरे, आप मन के नज़दीकी कृषि केंद्र में मिल जाही। मही में रात भर डुबो के हमन डाले रहेन। डाले रहेन एक दू बेर, अउ बचे भई अद्दम अकन। अउ ये शायद ऑर्गेनिक हे, एखर हवय ना एक्सपायरी डेट खतम हो गे। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं ह साफ सफाई करत हूँ, अउ साफ सफाई में बहुत सारा दवाई के नुकसान होवत हे, एक्सपायरी डेट हो गे हे, दाऊ ले सबके खबर ही नहीं है। अउ मैं अभी यदि साफ सफाई करे हूँ तो अतना दवाई बचे हे, अउ एकर ले आधा दवाई मन ह ये दे पूरा करेट में जे एक्सपायरी डेट हो गे हे, तेमन ल हे करे हूँ, पूरा भराए भराए संगवारी हो, देख सकथो ये दे। अउ ये दऊ अब्बड़ सारा हे। तो ऐसे दवाई हवे मगर छिंचे नहीं, अउ ऐसे घलोक दवाई हे जेकर एक टाइमिंग रहिथे कि ये दे चीज में छिंचना हे कहिके, त ओकर जरूरत ही नहीं आथे, त तो संगवारी हो, अगर अउ दवाई धर के आए। भूरी के बात ह खतम हो गए होही, त मैं अपन डाहन ले सफाई देने वाला हूँ। दवाई के पूरा होश हे, का दवाई रखा हे, का नहीं रखा हे, सब पता है मोला। अभी अउ मैं 850 के दवाई लाए। पहला दवाई इमामेक्टिन, जेन हमर पास नहीं है, सेवई, ठीक है। दूसरा, तो अभी खतम होइस। दूसरा दवाई रोको फंगीसाइड, मतलब तै नहीं जानबे ओकर बारे में, मगर वीडियो फंगीसाइड तो एक ठो दे वो सुन ना, वो ह कासुबी, वो अलग है, रोको अलग है। तो जेन वीडियो देखत हे ते मन समझ जाही। तो का बोले मैं, इमामेक्टिन, रोको फंगीसाइड, इमिडाक्लोप्रिड, ठीक है। तो मन समझ गए सामने वाला है, ये तीनों चीज ला लाए हूँ, तीनों दवाई नहीं है। और बाकी एक चीज दिखा देता हूँ, ये मन अभी मोर पास उपलब्ध है। उपलब्ध है। ये दे, जेन एमन एक्सपायरी डेट नहीं होए हे, ये दे। अब एमन ला आप मन देखत हो तो बहुत आदमी मन हा समझ गए हो का का दवाई है, कैसे। पूरा स्टॉक रखा है। 5 से 6 हजार के ये तो अउ हे, ये अतका है, बाकी उती बर अउ हे। बाकी उती के लाज में सब रही। वहाँ ये अभी लाए ते ना, झोला वाला ल नहीं लाए होबे ते। हाँ, झोला के नहीं ला। हाँ, झोला के नहीं लाए। पीछे में ओकर खातू मन हवे, जेमन काय 19-19 दुनिया भर का हाँ। होथे नहीं, बोरान तो आप मन, ये हमर घर के बात नहीं भाई, जतका भी किसान हे, ये सब काम करथे सब्जी वाला, तो थोड़ा से जल्दी जल्दी एक आ चीज ला दिखाहूँ कहत रहे मैं के। का चीज है? देखा ना, जेन अच्छा अच्छा दवाई मन है ना, पूरा खराब हो गए। ये है, आप मन जानत हो। एमे नहीं है, ये खाली है। ये खाली हो गए। ये खाली है। ये है, एकर एक्सपायरी डेट ना के तारीख, 6 तारीख तक है। आज के तारीख है भूरी? 31। छठवां महीना तक के। हाँ, तो जून में खतम हो जाही। अउ एक्सपायरी डेट ना 6 तारीख तक है। ये हरे संगवारी हो टेबुकोनाजोल अउ सल्फर, जेला सर्दी के समय हमन भिंडी लगाए रहेन ना, तो का हो गई, पाउडरी मिल्लू, का कहिथे, सफेद सफेद दाग वाला ला। हाँ, तो ओखर बर लाए रहे हूँ, तो ये बहुत अकन बचे, मगर यह 6 तारीख तक है, खतम हो गए। ये हरे संगवारी हो जीका, जेला धनिया है, भिंडी, मतलब जेन भी पौधा एकदम बाढ़ जथे ना, तो ओखर हाइट ला कंट्रोल करना है ना, तो ओला डाले बर ना मैं हा लाए रहे हूँ। बरसात के समय में भिंडी एकदम जल्दी सर्रा गे रहिसे। सर्रा गे। हेलो। कहाँ कहाँ फोन उठा के लाथे मन? हाँ। हाँ, सुना ना। फोन आए संगवारी हो, भूरी बात करत हे, त हमर बरसात में ना भिंडी लगा रहे हन, इतना बड़े बड़े हो गइसे, फर कुछ नहीं रहिसे। थोड़ा हाइट रोके बर एला लाए रहे हूँ, जेन इहू एक्सपायरी डेट हो गए। ये हरे कीटनाशक, अउ एमे मिले हवय। चुप ना। प्रोफेनोफास हे, हाँ, ठीक है, अच्छा है। 40% प्रोफेनोफास हे, अउ ये देखो का लिखा है, एला आप मन ह पढ़ लो, एला जान डरे हो, ये कीटनाशक है। एला देख, बहुत सारा बचे हे। ये है एक्सपायरी डेट हो गए, पैराकट। यहू एक्सपायरी डेट ये का हरे, ये है चूस, ये प्लानोफिक्स है, ये है पूरा फुल है संगवारी हो, दिखत होही आप मन ला, नहीं दिखत का? ये दे, ये एक्सपायरी डेट हो गए। ये है एक्सपायरी डेट हो गए। एक्सपायरी डेट हो गए, ये दे। वो बचे अच्छे, इमिडाक्लोप्रिड ये। सुन संगवारी हो, जैसे कि ए भूरी, धान में नीचे में का आथे, का कीड़ा आथे? माहू किथे का? हाँ, माहू, दियार असन मतलब। माहू वगैरह, माहू ना, तो माहू के समय में ना एला दे रिस मोला कि, अरे यार, ओझल हो जाथे। ओझल हो जाथे, धर तो। ये है इमिडाक्लोप्रिड, 70% ये फॉर्म में है, एला, हाँ। तेला ना माहू बर मतलब छीतना है, वो धान के कीरा मन मरही कहिके दे रहिस हे, ते एक बेर डालेन, उड़ाए वाला एकदम। खत्म। ओकर बाद ये टॉनिक है हरा भरा करे के। सोडियम बोरान हरे का? नो हरे, सोडियम। एला मैं नहीं लाए रहे हूँ, बाबू धान वगैरह बर लाए रहिस होही, वो मोर समझ से बाहर है। अउ ये दे हा जानत हो, अगर खेती बाड़ी आप मन करथव अउ आप मन के बाड़ी हे, सब्जी वगैरह बोथव ना, त का कहिथे बुरी, घास हो जाथे दू पत्ती वाला ल का कहिथे, सिरको का कहिथे? हाँ, सिरको। हाँ। सिरको बर। टरगा सुपर का। टरगा सुपर, ये एकदम काम करथे सकेला बन बर। वो, ये सकरी पत्ता रहिथे ना, ओकर बर। दू पैकेट हे, वो फेंक वाला। दोनों हो गए, ये दे बहुत सारा है संगवारी हो। ये देखो। और ये एकरे लाए हरे, मोल पता है। एला ना हरा भरा करे बर का चीज बर दे रहिस हे। अब एक साल हो गए रखा है, ये तो हमर घर के कहानी नहीं है गा, सब घर इसने खत्म हो जाथे। चल, चल तो चल, चल, बहुत अउ के पूरा पता एक आध चीज अउ। हो गई है, चल। यहू चूसक के बर लाए रहे हवे दे। ये है तगड़ा दवाई है, अच्छा काम करे रहिस हे भिंडी के संग। जेन किसान मन भिंडी लगाए हव अउ भिंडी के पीलापन से परेशान होहू, सब वायरस किथे, तो येला आप मन डाल सकथो। मही में बोर के डाले वाला हरे, आप मन के नजदीकी कृषि केंद्र में मिल जाही। मही में रात भर डुबो के हमन डाले रहे। डाले रहे एक दो बेर, अउ बचे भाई एकदम अकन। अउ ये शायद ऑर्गेनिक है, एखर हवय ना एक्सपायरी डेट खत्म हो गए। आठवां महीना तक, 27 के। 27, आठवां महीना तक है, मगर हमर पीस तो भिंडी नहीं है, तो का? 23 तक। तेला काबर फेंकत हस? नहीं फेंकत हूँ, ओकरे से कहा तो कौन डाल दे के ऊपर टांगे लगे। थोड़ा टाइट हो गया। रख दे, फेंक दे, कोई काम नहीं है। चल, ओदे कर रख दे। चलो, ठीक है संगवारी हो, अब कुछ नहीं है। पगली, ये हो गई एक्सपायरी डेट। ये संगवारी हो, इतना महंगा आ रहिस हे, बीएसएफ के हरे, ये दे इंटरपीर हरे, मकड़ी, लाल मकड़ी, हमार सेमी में इतना लाल मकड़ी हो गई से। मकड़ी दवाई होगी। का यार, एकदम महंगा आ रहिस हे। चल, चल फेंक, ज्यादा नहीं गिनावन, भड़क जही सब। एला हम वीडियो काबर बनाथन पता है? ए पगली, पता है? हैं? लेन बोल काबर? दू दिन ले वीडियो नहीं डाले हमर चैनल में। कुमकुम काय पहिने? कुमकुम कहीं पहिने, वो अभी मस्ती करही त। चल उठे मिले, चल तो, चल तो, चल तो। खुजवाए लगी का कान में? ये पहिने के शौक करत पगली है, देखा, देखा, देखा। देख ना त। हाँ। ठीक, ठीक। का हे, 12 बज गए हे, गर्मी ले आवत हूँ मैं, वीडियो बनाए ल गे रहे हूँ मंडी, सब्जी कुछ नहीं लाए हूँ। अउ एखर मन के ताम झाम चलत रहिस, त महूँ यही में इन्वॉल्व हो गया। देखो ना संगवारी हो, पूरा अपना चलो, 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 गर्मी लगत दद्दा। हाँ, इति बर चलथन, का हे, का हाल चाल हे? ये हमर पोसवा कौआ है संगवारी हो। ओ हो हो हो। एखर मम्मी मन ना बाहर पार आके खड़े हे, ओकर सेती एकदम नरियावत। डुग्गी। पूरा साफ सफाई चलत, काबर कि कल इतना आंधी तूफान आए रहिस, कल शनिवार रहिस हे, अउ शनिवार के दिन ना कौन कौन गांव में आंधी तूफान आए तेला बताहू। बाजार हमर पूरा लास्ट टाइम खराब हो गए। तो ठीक है संगवारी हो, बने रहो, मिलथन आप मन ला बाद में, जैसे भी, तो मिलथन बाद में। अभी संगवारी हो 6 बज के 10 मिनट हो हे, अउ मैं जावत हूँ बाड़ी, बाड़ी जावत हूँ। तहूँ जाबे बेटा? हाँ, चंदन जाहूँ कहात हे। तो बाड़ी जावत हूँ, भांटा में दवाई मारना है, वो आप मन ला तो दवाई के नाम बता दे रहे हूँ, एक बेर वो दिखा देता हूँ। भूरी एला धर तो, रबड़ लगा के रखे में रोको है, इमिडाक्लोप्रिड है, इमामेक्टिन है, देखा, ये है, ये है। ठीक, तो ये है। अउ यहाँ से मैं ह एक पंप बना के लेगत हूँ, एक पंप ला बारी में बनाहूँ, काबर कि 5 बजे के बाद ना अटल ज्योति वाला लाइन ह बंद हो जाथे ना भूरी। तो मोर ख्याल से ड्रम में अगर होही ना मिस्त्री काम चलत, आज तो लाइट नहीं है कहात हे यार माँ ह। अगर लाइट नहीं होही, ड्रम में पानी नहीं होही, तो फिर से घर आहूँ, घर से पानी लेगहूँ। अगर लाइट वगैरह होही, मतलब ड्रम भरे होही ना, ड्रम के पानी यूज करहूँ। तो संगवारी हो, इखरे साथ हमर वीडियो ला यही मेर समाप्त करत हन। मैं जल्दी जाहूँ बाड़ी, तो मिलबो आप मन ला नया ब्लॉग में। आज के वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।